बोल गुरु घासीदास बाबा की जय। सतनाम की जय। गुरु को पहुँचे बंदगी, गुरु को पहुँचे बंदगी, गुरु कोटि कोटि प्रणाम। लाख बिरंज जीव तारिहौ, गुरु करिहौ आप समान। एक पेड़ 14 कली निकले धरनी फोरे। एक पेड़ 14 कली निकले धरती फोरे। खोजे में सतगुरु मिले नहीं, काला चढ़ावां फूल तोड़े। अउ काला चढ़ावां फूल तोड़े, होत है छय, होत है छय। बार बार सब प्रेम से बोलो सतनाम। एते बार बार सब प्रेम से बोलो सतनाम साहेब। तोरे नाम के, तोरे नाम के, तोरे नाम के हो, तोरे नाम के। तोरे नाम के, तोरे नाम के, तोरे नाम के हो, तोरे नाम के। ए तोरे नाम के, तोरे नाम के, तोरे नाम के, तोरे नाम के। तोरे नाम के, तोरे नाम के, तोरे नाम के। ताली बजाओ दाई ददा हो। नाम के। ए आरती उतारंव बाबा मोर सतनाम के। आरती उतारंव बाबा मोर तोरे नाम के। हाँ, आरती उतारंव बाबा मोर सतनाम के। आरती उतारंव बाबा तोर सतनाम के। जय हो। ए पहिली आरती गिरौदपुरी धाम के। पहिली आरती गिरौदपुरी धाम के। ए पहिली आरती गिरौदपुरी धाम के। पहिली आरती गिरौदपुरी धाम के। ए दूसरा आरती भंडारपुरी धाम के। दूसरा आरती भंडारपुरी धाम के। ए भंडारपुरी धाम के, भंडारपुरी धाम के। भंडारपुरी धाम के, भंडारपुरी धाम के। ए तीसरा आरती तेलासीपुरी धाम के। तीसरा आरती तेलासीपुरी धाम के। ए तीसरा आरती तेलासीपुरी धाम के। तीसरा आरती तेलासीपुरी धाम। वही धाम के जोड़ा खाम के। वही धाम के जोड़ा खाम के। ए वही धाम के जोड़ा खाम के। वही धाम के जोड़ा खाम के। ए आरती उतारंव बाबा मोर सतनाम के। आरती उतारंव बाबा मोर सतनाम के। हाँ, आरती उतारंव बाबा मोर सतनाम के। आरती उतारंव बाबा तोर गुरु नाम के। चटवापुरी धाम के। चटवापुरी धाम के। ये चौथा आरती चटवापुरी धाम के। चौथे आरती चटवापुरी धाम के। ये पांच आरती पांचों कुंड धाम के। पांच आरती पांचों कुंड धाम के। ये पांच आरती पांचों कुंड धाम के। पांच आरती पांचों कुंड धाम के। ये छठवा आरती छाता पहाड़ के। छठवा आरती छाता पहाड़ के। ये छठवा आरती छाता पहाड़ के। छठवा आरती छाता पहाड़ के। ये सात आरती सतगुरु बाबा के। सात आरती सतगुरु बाबा के। ये सात आरती सतगुरु बाबा के। सात आरती सतगुरु बाबा के। वही धाम के गिरा धाम के। वही धाम के गिरा धाम के। वही धाम के सतनाम के। वही धाम के सतनाम के। ए आरती उतारा बाबा मोर सतनाम के। आरती उतारा बाबा मोर सतनाम के। हाँ, आरती उतारा बाबा मोर सतनाम के। आरती उतारा बाबा मोर सतनाम के। तोरे नाम के आरती उतारा बाबा मोर जोड़ा खाम के। तोरे नाम के, सतनाम के, जोड़ा खाम के। बोल गुरु घासीदास बाबा की जय। तो उही समय में संगी, हाँ। ए दाई ददा मन ला हम बताय रहेन। हाँ ददा। कि पिछला बार हम जे यूट्यूब पे दे रहेन। दे रहेन। बुधारू बालक ला जीवन दान दे के, हाँ। ओकर घर तक पहुंचा रहेन। पहुंचा देन। है नहीं? हाँ ददा। तो आज हम आगे कथा बढ़ावत हन। बढ़ात हन। ये दाई ददा मन के बीच में। बीच में। अगर कोनो प्रकार के गलती हो जाही। शब्द हो जाही। भूल चूक हो जाही। है ना भाई? तो अपन मन के लइका समझ के। हाँ। हमन ला माफी देहू दाई ददा हो। हमर गलती ला क्षमा करहू। क्षमा करहू माता पिता हो। हाँ ददा। है नहीं? हाँ गा। तब वो समय महंगू दास बाबा ह। हाँ। काकर घर जात जानथस? काकर घर? पटइल मरार घर जात हे। पहुंच गे। मरार घर पहुंच के का कथे सुनत हस? हाँ। ए गौंटिया नइ अस का गा? अच्छा। गौंटिया के जाके दरवाजा में खड़ा होके चिल्लावत हे। कोन अव गा? मैं महंगू दास हरंव बाबा जी, तोर दुआरी में आहंव कहाथे जी। महंगू बाबा? हाँ। आज मोर घर में आहस? हव। आव, आव, आव बाबा, आव, आव। आव घर अंदर आव, आव। अतका बात ला सुन के महंगू बाबा हा। हाँ। मरार पटइल घर में। हाँ। पटइल मरार घर में। हाँ। जाके बाबा जी ले का कथे? कैसे? आ महंगू दास बैठ। बैठ। मोला बैठे के बर नइ आय बाबा जी। हाँ, हाँ। बैठे बर नइ आय गौंटिया महाराज। अच्छा। काबर? काबर आहस? मैं ह तोर घर सदा दिन काम करत हंव। हाँ। है नहीं? हाँ। अउ आज तोर घर के बइला मन ह थोड़ा कमजोर हो गे। कमजोर हो गे। तो एक काम करते कहत रहे हंव। कैसे? किसानी के दिन आ गे हे। हाँ। अउ ये किसानी के दिन आहे। हाँ। तब घर में नांगर बखर ल तैयार रखना जरूरी हे। जरूरी हे गा। बइला भैंसा ल घलो नवा नवा बदले लागही। हाँ ददा। अइसे कहिके महंगू दास बाबा ह गौंटिया ला बतावत हे। बतात हे। त का कथे गौंटिया ह? कइसे? ए महंगूदास। ओए। त ते का सोचे हस बता तो? हैं? ते का सोचे हस बता तो? अब मैं का सोचहूँ मालिक? हाँ। ते अब जइसे करबे वइसे करहूँ, काबर? एक तो खेती किसानी के दिन आगे हे। दिन आगे हे। है ना? हाँ। अब एक तो ये बइला मन ह काम के नइ हे। काम के लायक नइ हे। है ना? हाँ। अच्छा से कोई दूसरा बइला ले आते तो काम धाम बने बन काबर? रहत रहे। एक ठन बइला अभी ले कमजोर हो गे, पेरा उगलत हे। उगलत हे। है नहीं? हाँ। अब एके ठन बइला का करही? ओहू थक थक करत हे। है नहीं? हाँ गा। तेकर सेती ला, हाँ। चल हमन बजार जाबो। बजार जाबो? हाँ। कहाँ के बजार गा? कहाँ बजार? हाँ। नइ जानस? कहाँ के? अरे सिरपुर में बड़े जान बइला बजार होथे का? शिवरीनारायण के। शिवरीनारायण में। हाँ। है नहीं? हाँ। चल शिवरीनारायण के बजार जाबो। अइसे? अउ वहाँ ले अच्छा बइला देख के लाबो। वाह, तो वो तो बइला के बजार हे गा। है नहीं? हाँ गा। अउ दोनों झन मिलके बइला ले बर कइसे जावत हे? निकल गे। कइसे? कइसे जावत हे? कइसे? चल संगवारी जाबो। हाँ। है नहीं? हाँ। दोनों जावत हवे भइया मोर, शिवरीनारायण मेला जावत हे। दोनों जावत हवे भइया मोर, बइला देखे बर वो मन जावत हे। जावत हवे भइया मोर, बइला देखे बर दोनों जावत हे। दोनों जावत हवे दाई मोर, बइला देखे बर दोनों जावत हे। ये बइला देखे बर वो मन जावत हवे भइया गा, बइला खरीदे बर वो जावत हवे ना। बइला देखे बर वो मन जावत हवे दाई हो, बइला देखे बर वो मन जावत हवे ना। ये बइला खरीदे बर वो जावत हवे भइया मोर, बइला देखे बर वो मन जावत हवे ना। बइला खरीदे बर वो जावत हवे भइया गा, बइला खरीदे बर वो। ए ले! महंगूदास, हाँ। अउ मरार गौंटिया दोनों झन कइसे जावत हे? कइसे? दोनों जावत हवे दाई वो, बइला खरीदे बर वो जावत हे। दोनों जावत हवे भइया गा, बइला लेहे बर चले जावत हे। दोनों जावत हवे भइया गा, बइला खरीदे बर वो जावत हे। दोनों जावत हवे भइया गा, बइला खरीदे बर वो जावत हे। गोपाल मरार महंगूदास बाबा ह शिवरीनारायण के बाजार में पहुंच के देखत हवे संगवारी। अइसे? वो नजर फैला के देखत हे। पूरा बइला बइला के बाजार लगे हे। महंगू बाबा। काय? पूरा सादा सादा दिखत हे बइला मन ह। देखत हस? है ना? एक से एक बइला। एक से एक बइला। चल पसंद कर। मैं पसंद करंव? हाँ। अरे जब ते आहस मोर संग में, हाँ। तब तिही देखना दादा। नहीं, तही पसंद कर। मैं तोला सौंप देंव। अतेक बड़ बइला बाजार में, हाँ। अउ दुनिया भर के बइला इहाँ हवे, तब मैं कते बइला ल पसंद करंव गा? पइसा जाही मोर। अच्छा? तैं पसंद कर। त ये बता मालिक, हाँ। कतेक तक के बइला लेबे? मैं, हाँ? हाँ? अभी के जमाना में, तो जमाना में। अरे अभी के बता न दादा, वो जमाना के बात छोड़ ना। हैं? अभी थोड़े बइला ले हो, हाँ। हाँ। आगे जा बनाम ले रहिस। हाँ। ता। त एक काम कर। कइसे? सौदा हम वही करबो। हाँ। चल पहिले बइला पसंद कर ले ले। अइसे? हाँ। अब दोनों झन घूमत हे। घूमत हे। बाजार ल घूमत घूमत नजर पड़ गे महंगूदास के। कहाँ? वाह दे आखिरी में बइठे देख दू ठन बइला। वाह लास्ट में। देख रे, वो दे दिखत हे दोनों बइला। अइसे? हाँ। एकर रंग रूप ला देखथंव मैं, हाँ। हाँ। ना तो उठ सकत हे। अच्छा। है ना? हाँ। त एला ते पसंद करत हस गा? काला? ये बइला मन ला? ये बइला ला? हाँ? अरे पहली खरीद के देख। अइसे? ता जी। ता। लेना हे, तिही बइला लेना हे। ता। अइसे? सौदा कर चल। चल पीठ ल ठोक। काकर? बइला के गा। बइला के पीठ ल मैं ठोकहूँ? हैं? बइला अइसे ठोकथे का? हाँ, ठोक ना। होगे सौदा। होगे? होगे। होगे तब दूनों झन मिल के, हाँ। बइला मन ला धर के बाबा घासीदास अउ महंगू बाबा। कतना म सौदा करिस जानत हस? कतका में? हैं? ओ जमाना में। हाँ। 501 रुपया। अइसे? हाँ। त 501 रुपया अभी के नहीं। हाँ। 5 लाख रुपया हे। 5 लाख हे। हे ना बेटा, पेटी मास्टर? त ओही बइला मन ला लेके, हाँ। गोपाल मरार अउ महंगू दास बाबा हा, हाँ। धर के आवत हे। आवत हे। अउ आवत आवत आधा बीच में का होथे? आधा बीच में का होवत हे? कइसे? अंधियारी रात हे। हाँ। हे नहीं? हाँ गा। दोनों झन जंगल में पहुंचिस तब। पहुंचिस तब? जंगले जंगल चले जावत हवे भइया। अइसे? भोरे अउ जंगल में पहुंचन लागे भाई। जंगल में पहुंचावत हवे भइया। ए भइया, ए, उही समय में मोला देखात हवे भइया। पांचे घाव शेरे गा निकलन लागे भाई। पांचे घाव शेरे ला वो देखात हवे भइया। दोनों के दोनों थर-थर कांपत हवे भाई। देव जी। वाह काका वाह। जय हो दादा। ए, साते ठन शेरे उहाँ प्रगट होगे भइया। ए, थर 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 कांपत हवे भाई। थर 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 कांपत हवे भइया। शेरे ला देखे दोनों कांपत हवे भाई। जब जंगल में गिस ना, तब? तब वही जंगल में जात रहिस तब, हाँ। सात ठन शेर। सात ठन शेर? सात शेर जब प्रगट होइस त, हाँ, हाँ, हाँ। गोपाल मरार के बोलती बंद होगे, थर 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 कांपे ल लग गे। कांपत हे। थर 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 कांपत हे, बचा महंगू दास। बचा। महंगू दास बाबा कथे, हाँ। मैं काला जा बताहूँ महाराज, हाँ। अउ ये सात ठन शेर हे, अउ ये मन काबर आ जानथस? काबर? कि रहा तो महंगू दास बाबा गे हे, हाँ। अउ गोपाल मरार गे हे, इकर पास में शक्ति कतका हे? काकर शक्ति हे? काकर शक्ति हे, एला पहिली पता लगाओ। हे ना? कोन भेजे जानथस? कोन हे? उही सतनाम पिता। पिता हा। ता? हाँ। तब महंगू दास कथे, हे सतनाम पिता, ते मोर परीक्षा देखत हस, हाँ, हाँ। हैं? त मोर परीक्षा देखते त काबर देखत हस? हाँ। ये मोर संग मिलाने हे, त यहू बहुत बड़े मोर धर्मात्मा हे। सत के परीक्षा हे दादा। ये मेर सत के परीक्षा दे। महंगू दास कथे। कइसे? मालिक, हाँ। जतना तोर देवी देवता सुमरना हे, तब सुमर ले। सुमर ले, अब तो नइ बाचन, दोनों के प्राण नइ बाचने वाला हे। तब महंगू दास कथे, सुमर मालिक, बचा ले हमन ला। तब अपन जतना रथे देवी देवता, हाँ। बजरंग बली, हाँ। राम, हाँ। कृष्णा, अच्छा। हाँ, दुर्गा, हाँ। जतना भी देवी देवता रथे ते सुमरथे कका। हाँ। कहाँ जाने वाला दादा, वहाँ कोई नहीं जाते रे, कोई नहीं हटाते। तब महंगू दास बाबा हा वो शेर ला कथे, हे सतनाम पिता, तैं मोर परीक्षा ले बर आहस, त मैं तो तोर भक्त आंव, मोर का परीक्षा लेबे? हाँ। उही समय महंगू दास बाबा का कथे? कइसे? सत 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 नाम जपे महंगू बाबा आज। धन्य हे दादा। अउ सतपुरुष के पास जाके करत हे पुकार। नाम जपे महंगू बाबा आज, नाम तो अमर हे। जय हो। अटल हे विश्वास। ए सत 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 नाम जपे महंगू बाबा आज, सतनाम के गोहा बाबा करत हे गोहार। सत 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 नाम जपे महंगू बाबा आज, नाम तोर अमर हे जग में अटल हे विश्वास। ए नाम तोरे अमर हे जग में अटल हे विश्वास, नाम तोरे अमर हे जग में अटल हे विश्वास। नाम तोर अमर हे सत के अटल हे विश्वास। महंगू दास बाबा सतनाम पिता ला सुमरत हे। ए नाम तोरे अमर हे जग में अटल हे विश्वास। नाम तोरे अमर हे जग में अटल हे विश्वास। नाम तोर अमर हे सत के अटल हे विश्वास। नाम तोर अमर हे सत के अटल। ए ले। सत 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 नाम जपे महंगू बाबा आज, नाम तोरे अमर हे जग में अटल हे विश्वास। सतनाम पिता के सुमरन करे महंगू दास बाबा हा। तोर आँख ला खोल के देख ले मालिक। तब अब गोपाल मड़वा ल कथे, मालिक, हाँ, हाँ। तोर आँखी ला खोल के देख ले कहाथे। देख ले मालिक, देख ले, देख ले, देख ले। जब दोनों नैन ला खोल के देखे त कहाँ के वो जगह शेर दिखत हे। अंतर्ध्यान हो गे। अंतर्ध्यान हो गे, सतनाम पिता दर्शन दे दिस महंगू दास ला। हाँ दादा। जा महंगू दास। हाँ। ते सत के प्रचार बर के गे हस। हाँ। हैं? अइसे कह के आशीर्वाद दे के सतनाम पिता ह वापस चल दिस। तब मालिक का करिस ओ मेर? मालिक का कथे? महंगू दास बाबा के चरण में गिर गे। हाँ। अपने झोंक लिस दादा। हाँ। कइसे करत हस मालिक? है ना? ते मोर चरण में मत गिर। मत गिर। काबर? मैं तोला नौकर बनिहार भले समझत रहे हँव, हाँ। लेकिन ते मोर से बड़े हरस। आज मोर प्राण ला आज मोर प्राण ला बचाए, मोर लाज रखने वाला तिही हरस कहिके बोलत हवे जी। हाँ का? अब वहाँ से हाँ। दोनों प्राणी बइला ला धर के सीधा कहाँ आ गे? कहाँ आ गे? गिरजपुरी पहुँच गे। पहुँच गे दादा। अउ जइसे गिरजपुरी पहुँचिस, हाँ। अउ दरवाजा में आके खड़ा होइस त हाँ। मालकिन ला। मालकिन ला कथे, "ए पटैलिन, हाँ। ए पटैलिन।" हैं? चलो। चलो। अरे हाँ, मालिक आ गे, तइसे लागत हे। तइसे लागत हे। हाँ दादा। अइसे कहि के माता रहय तेन हा। आरती सजा के। आरती सजा के लोटा में पानी लेके। हाँ। कइसे का घर ले वो हा आवत हवे भइया। आथे। आरती सजा के गा निकलन लागे भाई। आरती ला लेके मैया निकलत हवे भाई। ए भइया। ए कर दिया गा जलाए हवे भइया। सुंदर आरती सजाए हवे भाई। आरती ल धर के हाँ। जब निकलिस माता त का कथे? कइसे? अपन पटइल के आरती ले बर दौड़त रहय। हाँ, हाँ। मरार कथे, हाँ। ए पटइलिन, हाँ। सुनत हस? कइसे? ते मोर आरती मत उतारबे कहाथे। कइसे कहे? मोर आरती मत उतार बाई। ते कहीं खा पी के हस का? काबर? हैं? ते कहीं जानथस? अपन के मालिक आरती नइ उतारहूँ त मैं काकर आरती उतारहूँ? वो बात नो हे दाई ददा हो। कइसे? ये कहाथे ना, ते जानत नहीं, तेकर सेती कहाथे। हाँ। काबर? ए अभी मोर प्राण बचा हे। हाँ। एकर सहारा से मैं अतका दूर हे आ हँव। काकर सहारा से? महंगूदास बाबा के। कइसे? त मोर ले बड़े महंगूदास बाबा हरे। कइसे? कइसे? हाँ। वो सतनाम ला नइ जपतिस। अच्छा। त वो बघवा हमला खा डरतिस। वाह, शेर ह हो। ता? अइसे? ता उही मोर बचा के लाने हे। हाँ। ता मोर से बड़े उही हरे, आज के बाद ना हमर ला बड़े महंगूदास बाबा हरे। मोर से बहुत बड़े भूल हो गई स्वामी। हाथ जोड़ के विनती कर ले। चल दोनों आरती उतारबो। दोनों झन आरती उतार ले। हाँ दादा। तब दोनों झन मिल के कइसे आरती उतारत? कइसे? आरती उतारना हे ना? हाँ, हाँ, हाँ। त कइसे आरती उतारत? कइसे? चंदा तोरे थाली मा सूरज जले बाती गा, चंदा तोरे थाली मा सूरज जले बाती ना। चंदा तोर थाली मा सूरज जले बाती ना। ए, चंदा तोरे थाली मा सूरज जले बाती गा, चंदा तोरे थाली मा सूरज जले बाती ना। चंदा तोर थाली मा सूरज जले बाती गा, चंदा तोर थाली मा सूरज जले बाती ना। ए, महंगू बाबा के वो बाई, महंगू बाबा के गा संगी उतारो तुमन आरती ना। चंदा तोरे थाली मा सूरज जले बाती गा, चंदा तोरे थाली मा सूरज जले बाती गा। ए, महंगू बाबा रहतेन। हाँ, हाँ। अउ गोपाल मरार मिल के महंगू दास बाबा के सुंदर आरती उतार लिस। उतार डारिस। अउ आरती उतार के, हाँ। दोनों बइला के आरती उतार लिस। हाँ। अउ उतार के सीधा ओला कोठा में ले जाके, हाँ। सुंदर पैरा भूसा दे के, हाँ। अब कथे महंगू दास। कैसे? गोपाल मरार कहत हे, हाँ, हाँ, हाँ। काली हमन ला नांगर जोतना हे बेटा। वाह, तो जरूरी हे मालिक। किसानी के दिन आगे हे। किसानी के दिन आगे हे नहीं? हाँ गा। तब काली नांगर फांदना हे सुबे ला। हाँ। ते काली सुबे ले आ जाबे कहिके महंगू दास बाबा ला। ऐसे? हाँ, आज्ञा ठीक है मालिक, मैं कल सवेरे आता हूँ काम के लिए। है नहीं? हाँ। जैसे रात पहइस। पहइस। महंगू दास बाबा हा, हाँ। ओतका दूरिहा ले पैदल आ रहा हे। थके मांदे। थके मांदे आ रहिस हे। हाँ दादा। अरे दुनिया में आजकल कोई थके मांदे रथे। हाँ, हाँ। अचानक कोई रेंगथे आथे जाथे। हाँ। ओकर शरीर में कुछ ना कुछ तकलीफ आ जाथे। गोड़ हाथ में पीरा भर जाथे दादा। है नहीं? हाँ गा। सर्दी जुकाम हल्का फुल्का बुखार आगे महंगू दास बाबा ला। हाँ, हाँ। अब कथे। कैसे? मालिक घर काम में जाना हे मोला। हाँ। अउ हाथ पैर में दर्द हे, मोला बुखार हे, मोर तबीयत खराब हे। हाँ, हाँ। कैसे ढंग के मालिक के काम में जांव कहिके। हाँ। तब महंगू दास बाबा कथे, कैसे? अरे मोर तीन झन बेटा हे। हवे। अउ तीन झन बेटा में कम से कम एक झन बेटा मोर आज कल बदला में जाही। बिल्कुल जाही। है नहीं? हव गा। ऐसे कहिके महंगू दास कथे, हाँ। अपन बड़े बेटा मन ननकू दास ला। कैसे? ए ननकू दास, ए ननकू दास। का ये दादा? आज ऐसे करते बेटा। हाँ। मोला ठीक नहीं लागत हे, हाथ पैर में दर्द हे, सर्दी बुखार हे। त कैसे करंव? मैं ह नांगर में नहीं जा सकंव। वाह, त मोला जा कथस नांगर में गा? एक दिन जा बेटा, काम करके आ जाए मालिक के काम में। कोन हा? ते ह गा। मोला कहे? हाँ। वो संगवारी मन ला देखो दे। कैसे? आज के आर्डर ला संगवारी मन कर दे डरे हंव। कैसे? हाँ, कहाँ? ओमन खेले बर जाय ल देखत हे। हाँ। मोला काम करे के अभी टाइम नहीं, मैं खेले बर जात हंव। देखत हव दाई ददा हो, बेटा होना अइसने। अरे बेटा ल मैं कतका मेहनत से अतका बड़े बढ़ा हंव। हाँ। अई आज मोर ऊपर में तकलीफ आहे। हाँ। त ये बेटा मोर साथ नहीं देवत हे, मोर काम में हाथ नहीं बटावत हे। वहू एक झन बेटा चे। वहू एक झन बेटा चे। हाँ, वहू का काम के? हाँ, हाँ। वो कथे नहीं। हाँ। चार बेटा राम के, कौड़ी के ना काम काम के। हैं? हाँ। अइसने हे मोर तीन झन बेटा हे, लेकिन बड़े बेटा देख। हाँ। एको शब्द बोलत हंव त गुस्सा करही। करही। कोई बात नहीं दादा। जा दादा, जा ते हा। जा ते जा। जा खेलत रहे। छोटे बेटा कर चलिस मनकू करा। हाँ, हाँ। मनकू दास ल कथे, मनकू दास। का ये पिताजी? एक काम करते बेटा। कैसे? आज मालिक घर नांगर फांदे जाना हे। काकर घर? मालिक घर। हाँ। अउ आज नांगर के काम में ते चल देते बेटा, त मोला ठीक नहीं लागत कहिके महंगू दास बाबा हा बोलत हे। ऐसे? हाँ। ते मोला कहे पिताजी। हाँ। जा आज काम में जा, काम में जा कहत हस। मैं लइका जात हंव, नहीं जा सकंव, ना नांगर ला नहीं जोत सकंव। का? जा तोर मालिक ला कह दे। कैसे? मैं नहीं जांव, जंगल तरफ जात हंव खेले ला। सुनत हस बेटा? हैं? मालिक के काम हे गा। कैसे? साल भर के ओकर किसानी के दिन हे। अरे। आई घरो घर नांगर चलत हे। हाँ। अब ओकरो घर में नांगर के जरूरी हे। हाँ, हाँ। अब ओतका गाँव गौंटिया हे। हाँ। त ओकर घर नांगर फांदना जरूरी हे बेटा। मोर का टाइम नहीं हे पिताजी। ऐसे? हाँ। एहू बेटा कोई काम के नहीं हे। नहीं हे। दू झन बेटा के हे, लेकिन दोनों कोई काम के नहीं दाई ददा। अब तीसरा बेटा वो लइका हे। लइका जाथे का खेलइया कुदइया हे। हाँ दादा। नांगर बखर जाना नहीं, जाने नहीं जाने गा। सदा दिन के सुखियार हे वो हा। सुखियार हे दादा। अब ओला कैसे ढंग के मैं नांगर में भेजांव? हाँ। ऐसे कहिके महंगू दास बाबा ओतकी बेर चिंता में पड़े रहय। हाँ। अब उही डाहर ला बाबा घासीदास रहते हे। हाँ। खेलत, ये खेलत खेलत आवत भाई, नाम भजो सतनाम। खेलत खेलत आवत भाई, नाम भजो सतनाम। ये घासी बाबा चले आवत भाई, नाम भजो सतनाम। घासी बाबा चले आवत भाई, नाम भजो सतनाम। दौड़त दौड़त पिता के पास में आगे महंगू दास कथे। हाँ, हाँ, हाँ। ए घासीदास बेटा। ओए दादा। घासीदास कथे, हाँ, हाँ। बाबूजी, हाँ। आज कैसे उदास दिखत हस? हाँ। तोर का होगे, ते मैं उदास का कारण बता दे, बता दे पिताजी। महंगू दास कथे, बेटा, हाँ, हाँ। दू झन तोर भाई मन ल कहे हंव। कैसे कहे? जा बेटा हो, तुमन नांगर फांद के आ जाहू। हाँ। मालिक घर के काम हे, मालिक घर के काम अधूरा हो जाही कहिके। अधूरा हो जाही। लेकिन तोर भाई मन मोर बात ला नहीं मानिस कहिके बोलत हवे। घासीदास बाबा कथे, हाँ, हाँ, हाँ। पिताजी, हाँ। ए दादा, हाँ। ते ओकरे बर चिंता करत हस? मत कर। ते एक पैसा के चिंता मत कर। हाँ। काबर? हाँ, हाँ। मैं एक झन बेटा तोर हवंव। तोर आगू पाछू सब में खड़ा होहूँ मैं, हाँ। हाँ। तोर का काम हे तेला मोला बता। मोर रहत ला चिंता मत कर। ते काबर चिंता करथस? हाँ। मैं जाहूँ नांगर में कहिके। हाँ। अब नांगर में जाए बर तैयार हो गे। घासीदास बाबा ल कथे, सही बेटा जाबे? हाँ, जाहूँ पिताजी। बिल्कुल? बिल्कुल जाहूँ। तब देख बेटा, हाँ। कभू ते गे नइ हस गा, हाँ। नांगर बइला जानस नहीं। हाँ। तब एक काम करते। कैसे? मोरे राजा दुलरवा बेटा, हाँ। तैं नांगरिहा बन जाबे, तैं नांगरिहा बन जाबे। मोरे राजा दुलरवा बेटा, बन जा बेटा नांगरिहा। तैं नांगरिहा बन जाबे, तैं नांगरिहा। तहीं एक झन हस बेटा, बन जा ना। जा बेटा, जा। जा। सुंदर अकन ल जाथे दादा, जाथे। घासीदास बाबा जाथे। बाप के कहना ला मान के, पर बिल्कुल मान के, घासीदास बाबा रहे छोटे पन के लइका हे। देख तो भगवान। सुख दुख के बंजर मा बेटा, बिखहर मुखला कांटा हे। जा बेटा घासीदास, ये दुनिया में सुख अउ दुख लगे हे। लगे हे। सुख के पाछू में दुख आथे, दुख के पाछू में सुख आथे बेटा। ये सुख दुख के बंजर मा बेटा, बिखहर मुखला कांटा हे। पानी पियाए बर धरती ला, पानी पियाए बर धरती ला, नांगरिहा बन जाबे, तैं पहरिया बन जाबे। मोरे राजा दुलरवा बेटा, तैं नांगरिहा बन जाबे, तैं नांगरिहा बन जाबे। महंगूदास बाबा, हाँ। छोटे से बेटा ला भेज के, भेज दिस। दुख के मारे का करे, का करे? कलप कलप के कथे, बेटा, हाँ दादा। तोला मैं घर ला बाहिर नहीं निकाले रहेंव घासी। नहीं निकाले। आज ये दोनों झन बेटा के कारण तोला मैं नांगर में भेजत हवं कहिके बोलत हवे भाई। रक्षा करबे सतनाम हे पिता। सतनाम पिता, हाँ। मोर बेटा के रक्षा करबे। रक्षा करबे। अइसे कहिके महंगूदास बाबा ह घासीदास ला भेज दिस। हाँ। घासीदास बाबा घर से सुबे निकल गे। निकल गे। अब एती 16 सौंज के ओकर 16 नांगर के। हाँ। सौंजिया मन ह सब्बो नांगर बइला धर के चल रहा हे। पहुंच गे। पहुंच गे, अच्छा अच्छा नांगर धर के। अच्छा। अउ नांगर धर के जाके, हाँ। जे बने बने नांगर हे, हाँ। अच्छा अच्छा बइला हे, हाँ। जे नवा बइला लाने हे, देख मरहा म रखे हे। वो सब ला लेगे। हाँ। हे नहीं? हव गा। अउ दू झन कोढ़िया बइला ल कोठा म छोड़ दे हे। गुरु घासीदास बाबा बर। हाँ, दूनों झन बर ना। घासी बाबा बर छोड़ दे हे। कोढ़िया बइला जे हे नहीं, हाँ। उठे नहीं सकत हे, हाँ, हाँ। रेंगे नहीं सकत हे। हाँ। ये बइला का हाल हे। हाँ। अउ जे नांगर में लोहा नहीं हे, नहीं हे। ना ओकर पड़की नहीं हे। हैं? पड़की रे। पड़की? हाँ? अरे वो मुठिया। हाँ, मैं कहत रहेंव पड़की कहत। उही ला मुठिया पड़की कथे रे। मैं वो उठथे ते पड़की कहत रहेंव। वही पड़की कैसे करथे? हाँ। त उही धर के, वो छोड़े तेला धर के बाबा घासीदास रहते हैं। हाँ। कैसे नांगर फांदे बर जात हे? अच्छा। बइला मन ल कथे, हे बइला हो। हाँ। ए बइला हो, उठो। उठो ददा हो, काबर? अरे किसानी के दिन हे, अउ सबो झन बने बने बइला धर के तुमन ह ले, ओ मन ह ले गे हे। हाँ। अउ मोर परीक्षा देखे बर तुही मन ला छोड़ दे हे। तोरे दर्शन बर तो आहन बबा। अइसे? हाँ। तब वो बइला मन घलो कहत हे, आज बहुत बड़े भाग वाला हन। हाँ। है, ये बाबा जी के दर्शन पाए के मौका मिल गे। हाँ। अइसे कहिके दोनों झन बइला मन ह जब उठिस, जब रटपटाक उठिस त पूछी वाला। हाँ। त कइसे वो बइला मन टेढ़ी धरथे, पूछी टेढ़ी? नहीं, बइला मन पूछी ल अइसे उठाइस कहत हंव। वाह। हाँ। तब अब दोनों बइला मन नहीं। हाँ। अब धरे संभाले नहीं राखत हे, फांय फांय करत हे। काबर गुरु बाबा के काबर गुरु बाबा के दर्शन पालिस। हाँ। अउ जे गुरु बाबा के दर्शन पालिस, वो दुनिया से न्यारा हे। न्यारा हो, मुक्ति पाही वो। हाँ। है नहीं? हाँ। ओकर चरण के धुर्रा में चंदन बनाथे। बनाथे। ओकर, हाँ, गोड़ धोए पानी ल अमृत बनाथे। बनाथे। हे साक्षात दर्शन पा लिस। हाँ दादा। दाई ददा मन घलो बाबा जी के दर्शन पाहे। पाहे। है नहीं? हाँ। कोनो न कोनो रूप में दर्शन पाहे। पाहे। बाबा घासीदास रहे ते कोढ़िया बइला ला धर के। हाँ, हाँ। उही नांगर तुतारी अउ ठुठुआ नांगर अउ एक ठन तुतारी ला धर के जावत हवे भाई। वाह, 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 वाह। आओ। त कइसे जात हे बाबा घासीदास? दादा? खांधे में नांगर, हाथ में तुतारी। बाबा घासीदास नांगर बोह के जब रेंगे दाई ददा हो, धरती माता मुस्कात, देख तो दुनिया के तारने वाला बाबा घासीदास आज खांध में नांगर अउ कोढ़िया कोढ़िया बइला ल धर के जब जावत हे। छोटे से बालक। छोटे से बालक, काबर? हाँ। सत्य के प्रचार करना हे, दुनिया में महिमा दिखाना हे ओला। हाँ दादा। तेकर सेती बाबा घासीदास रहत हे खांध में नांगर बोह के। हाँ। खांध में नांगर, हाथ तुतारी, अउ बन के चले किसान। ए ले। पुरानिक। ओए। ये दे कोढ़िया बइला ल नांगर में रेंगाइस, देखत रहि गे किसान। ये कोढ़िया बइला ल नांगर चलाइस, देखत रहि गे किसान। खांधे में नांगर, हाथ तुतारी, खांधे में नांगर, हाथ तुतारी, बन के चले किसान। ए ले, ये दे कोढ़िया बइला ल नांगर में रेंगाइस, देखत रहि गे किसान। ये दे कोढ़िया बइला ल नांगर चलाइस, देखत रहि गे किसान। अउ का करत हे? कइसे? ये जियत किसानी, मरत किसानी, नहीं जानंव मैं कुछु सियानी, नहीं जानंव मैं कुछु सियानी। बाबा घासीदास कथे, हाँ, हाँ। ये धरती माता के सेवा करना ही मोर फर्ज हे। फर्ज हे। काबर? हाँ। ये धरती माता के सेवा करके मोर दुनिया में नाम ल चला लूं। चला ले हूँ। ये जियत किसानी, मरत किसानी, नहीं जानंव मैं कछु सियानी, नहीं जानंव मैं कछु सियानी। अउ का कथे? कइसे? ये मोर बर गंगा, मोर बर कांसी, मोर बर चारों धाम किसानी, मोर बर चारों धाम किसानी। ये मोर बर गंगा, मोर बर कांसी, मोर बर चारों धाम किसानी, मोर बर चारों धाम किसानी। अरे धरती माता के सेवा बजा के। धन्य हे दादा, धन्य हे। ए धरती माता, ए धरती माता के सेवा बजाना हे। हाँ दादा। धरती माया के सेवा बजा के कर ले अपन प्रमाण। आहो। ए दे कोढ़िया बइला ला नांगर चलाइस, देखत रहि गे किसान। ए दे कोढ़िया बइला नांगर चलाइस, देखत रहि गे किसान। खांधे म नांगर हाथ तुतारी, ए खांधे म नांगर हाथ तुतारी, बन के चले किसान। ए दे कोढ़िया बइला नांगर रेंगाइस, देखत रहि गे। बोल गुरु घासीदास बाबा की जय। जय। घासीदास बाबा हा। हाँ। कोढ़िया बइला। हाँ। अउ टूटहा नांगर धर के आवत हे। आत हे। अउ सब्बो नगरिहा मन बइठे बइठे देखत हे। देखत हे। काबर? काबर? वो नगरिहा मन अभी तक के नांगर काबर नइ फांदे हे? काबर? काबर के मालिक के आज्ञा हे। हाँ। जब तक के बहरा डोली में हाँ। बोकरा नइ पुजवन दिही, देही। तब तक के इहाँ नांगर नइ चलाना हे। नइ चले। अउ हर साल के रीति रिवाज आवत ओकर। आथे। अउ वो सब रीति रिवाज बाबा घासीदास ह नइ जानत हे। नइ माने। अब जइसे बाबा घासीदास गिस हे, हाँ, हाँ। अउ खेत में उतरिस त, हाँ। अउ सब्बो झन नगरिहा मन ह देखते देखत रहिगे। रहिगे। नांगर ल सीधा फांदे के चालू कर दिस। चालू कर दिस। अउ जब फांदे के चालू करिस त, हाँ, हाँ। अउ बाकी नगरिहा मन कथे, "ए बाबा, ए घासीदास, हाँ। ते कइसे करथस जी? हाँ। ये बोकरा बंधाय ते देखत हस? हैं? त कइसे करहूँ? एला जब तक से हम पूजा नइ देबो ए बहरा डोली में।" कोन ला? ये बोकरा ला। मेहा? ते बोकरा नो हस रे। हाँ। तोला नइ कहत हँव मेहा। अइसे कहा? ये बोकरा बंधा हे। हाँ, हाँ। एला जब तक से हम इहाँ बलि नइ चढ़ाबो, हाँ। तब तक से इहाँ नांगर नइ फांदना हे। अइसे? अइसे कहिके। अउ बिना बकरा बलि के नांगर चल दिही त? अगर बिना बलि के वो इहाँ नांगर चलाही, हाँ। त एला वो बहरा डोली में भगपा लेथे कथे। अइसे? वो ले लेथे कथे। त देखथे फेर कोन ला भगपाथे तेला। हैं? हाँ। मैं देखत हँव घासीदास बाबा सुन के कथे। हाँ। अच्छा? हाँ, हाँ। तब बलि देना जरूरी हे जी? हाँ। हैं? हाँ। तब एक काम कर। कइसे? ये बहरा डोली मोला खाही। हाँ। पहिली मैं नांगर चलावत हँव। मैं चलात हँव नांगर ला। अइसे कहिके घासीदास बाबा हा। हाँ। उही कोढ़िया बइला। टूटहा नांगर। टूटहा नांगर ला जब फांदिस। तब? अउ फांदिस त, हाँ, हाँ। अउ बाबा घासीदास ह फांद के छोड़ दिस। छोड़ दिस। अउ छोड़ के वो ह कहाँ चल दिस? उही बहरा डोली के तालाब पार में अमली पेड़ हे नहीं? हाँ, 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 हाँ। ओकर छइहां में जाके बइठ गे। ध्यान लगा के। ध्यान लगा के। कइसे ध्यान लगा हे? अउ ध्यान लगा के बइठ के का करत हे? हाँ, हाँ। ओकर नांगर अउ अधरे म तुतारी हे। अच्छा। बाबा घासीदास तुतारी नइ धरे। हाँ। सुने? हाँ। अउ बइला हरे ना खांध में जुड़ा माढ़े हे। हाँ, हाँ, हाँ। अउ ओकर नांगर घलो अधरे म हावे। हावे। अउ घासीदास बाबा हा। हाँ। उहाँ बइठ के का कहत हे? हाँ। सतनाम गा ले संगी, तोर हंसा होही पार गा, सतनाम गा ले। सतनाम गा ले भइया, तोर हंसा होही पार गा, सतनाम गा ले। सतनाम गा ले संगी, तोर हंसा होही पार गा, सतनाम गा ले। सतनाम गा ले भइया, तोर हंसा होही पार गा, सतनाम। ए भइया नगरिहा हो, सब झन जुर मिल के एक काम करो। कइसे? काबर हमला इहाँ बलि वलि नइ देना हे। नइ देना हे। तुमन ला एके काम करना हे। कइसे? मैं बतावत हँव, काम करो। हाँ। सतनाम गा ले भइया, तोर हंसा होही पार गा, सतनाम गा ले। सतनाम गा ले संगी, तोर हंसा होही पार गा, सतनाम गा ले। सतनाम गा ले भइया, तोर हंसा होही पार गा, सतनाम गा ले। सतनाम गा ले भाई, तोर हंसा होही पार गा, सतनाम गा ले। सतनाम गा ले दाई, सतनाम गा ले। आपो मन गा ले दाई हो। काबर हंसा ला पार लगाना त सब झन जुर के। सतनाम गा ले भइया, सतनाम गा ले। सतनाम गा ले दादा, सतनाम गा ले। सतनाम गा ले भइया, सतनाम गा ले दाई, सतनाम गा ले बहिनी, सतनाम गा ले। आहो। वो नगरिया मन ल नइ कहत हँव दाई हो। सब्बो झन ये जतेक झन बइठे हो, दाई, दीदी, भइया, छोटे, बड़े, लइका, सियान, डोकरी, डोकरा, छोकरी, छोकरा, सब्बो झन ल कहत हँव। सब्बो झन ल कहत हँव। तहू मन ल कहत हँव जी। हाँ। नगरिया हो। गाँव के सियान। तहू मन सतनाम गा ले भाई। गा ले, गा ले। काबर ये हंसा ल पार होना हे त। हाँ। अउ सब्बो झन नगरिया मन देखते देखत का कहत हे? कइसे? बाबा घासीदास ह। हाँ। अइसने गाते हे, भजते हे सतनाम ला। हाँ। अब एती का होवत हे? कइसे? सतनाम गा ले भइया, तोर हंसा होही पार गा, सतनाम गा ले। ए, सतनाम गा ले भइया, तोर हंसा होही पार गा, सतनाम गा ले। सतनाम गा ले दाई, तोर हंसा होही पार, ओ सतनाम गा ले। अइसे बाबा घासीदास ह, हाँ, सतनाम पिता ला सुमर के, हाँ, अउ नांगर अउ बइला ला छोड़ दिस। छोड़ दिस। अधरे में नांगर चलत हे, अधरे में ओकर तुतारी। अच्छा। अउ अइसे नांगर चलिस ओकर, हाँ, त 12 डोली ला, हाँ, बाबा घासीदास ह एके ठन बइला नांगर में जोत के मड़ा दिस। छोड़ दिस। छोड़ दिस। हाँ गा। अउ सब्बो नगरिया देखते रह गे, देख तो। हाँ, हाँ। यहाँ बोकरा के बोकरा खड़े हे। हाँ। एला पूजा घलो नइ दिस। नहीं। हम नइ जानन। हाँ, हाँ। कोन जनी अब ए खेत ला जोते घासीदास ह। हाँ। अउ का होही तेला हम नइ जानन कहिके। हाँ, हाँ। सब्बो नगरिया मन ह। हाँ। नांगर ल धर के घर आगे। आगे। अउ आके। हाँ। गोपाल मरार ल कथे। हाँ। ए बाबा। हाँ। गोपाल मरार। काय? आज तोर खेत ल जात देखबे, घासीदास बाबा ह एके ठन नांगर में जोत दे हे, जइसने पाय तइसने। कोन जनी कते कर आतर हे, कते कर खोतर हे, तेला नइ जानन। हाँ। अउ उही म सब्बो धान ल छीत दे हे। एक जगह बइठे हे। 5 काठा धान ला। हाँ। 5 काठा धान ला 5 एकड़ के 12 डोली में एके ठन पुरो दिस। पुरो दिस। अउ सुनत हस? हाँ। ये 5 काठा धान कब के जानथस? कब के? वो घासीदास बाबा 5 काठा धान ल धर के गे रिहिस 12 डोली बर। हाँ, हाँ, हाँ। अउ वो सब्बो खेत भरे 5 एकड़ के खेत में छीत दिस। हाँ। अउ छीत के आए वो आगे। आगे। अउ जब धान जागिस नहीं, हाँ, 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 जाके देखथे तब रबाचब धान जागे। रबाचब धान जागे हे गा। गोपाल मरार ल कथे। ओ मालिक, देख ले तोर 12 डोली ला। जा देखबे कइसे कइसे जोते हे घासीदास बाबा हा। कोन जनी ओकर जोतई में ठिकाना नइ हे, फले में ठिकाना नइ हे। तो धान कइसे जागे अउ धान कइसे जागे होही ते जाके देख के आबे। जब एती गोपाल मरार गिस त, जाके मेड़ देखथे त, रबाचब धान जागे हे। जागे हे। गोपाल मरार देख के खुश होगे। हाँ दादा। कथे, हाँ, हाँ, धन्य घासीदास। हाँ। ते अइसे कइसे जा नांगर जोते हस, हाँ, हाँ, अउ कइसे बीजहा छीते, हाँ, जेमा एको दाना फेल नइ खाए। नियत रहे। नियत रहे, रबाचब धान जागे हे। जागे हे गा। अइसे कहिके घासीदास ल बला के ले लानिस। हाँ, हाँ, हाँ। त वो 5 काठा धान हे, आजकल का हो जानथस? काय? उही ल आजकल नहीं, हाँ। आजकल के किसान मन हा, हाँ। 1 किलो किसान, 1 किलो धान ल घलो 1 एकड़ में बोवत हे। बोवत हे। एकड़ में 5 किलो घलो बोवत हे। बोवत हे दादा। त उही धान के बीजहा हरे जो आजकल चलत हे। अइसे? बोल गुरु घासीदास बाबा की जय। जय। सतनाम की जय। जय। त उहाँ ले जब गोपाल मरार, हाँ, आथे, हाँ। तब घर में आके कथे, कइसे? ए महंगूदास। हाँ। महंगूदास ल बला के, हाँ। ए महंगूदास, हाँ, हाँ, हाँ। तोर बेटा ल धर के ते घर में आबे कहिके बलावत हवे जी। या, या। महंगूदास कथे, मालिक, हाँ। मोर बेटा से कोई गलती होगे का? हाँ। मोला बोला, क्षमा कर दे मालिक। तेकर बर बुलात हस। तेकर बर बलावत हस का कहिके। हाँ, हाँ। महंगूदास बाबा ह थर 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 कांपत हे। अच्छा। कोन जनी घासीदास बाबा ह कहीं गलती कर दिस का? हाँ, मन में सोचत हे। मन में सोचत हे। हाँ, दादा। लेकिन ओकर परीक्षा ल वो ह थोड़े जानत हे। नहीं जानत हे। अउ जब महंगूदास बाबा घर में आइस त, हाँ, हाँ। कथे, महंगूदास। हाँ। आ बाबा जी बइठ घर में। हाँ। सुंदर आसन देवत हे। हाँ। अउ आसन दे के सुंदर ओला चरण अमृत देवत हे, हाँ, हाँ। चरण पखारत हे कि धन हे महंगूदास तोर बेटा ला, जेहा दुनिया के अवतारी हे। अवतारी हे। सत के अवतारी हे। हाँ। सत के महिमा देखाय बर। देखाय बर। ये मृत्यु लोक में आए हे। आए हे गा। आज मैं तोर बेटा के परीक्षा लेके, हाँ, हाँ, हाँ। परीक्षा पाके, हाँ। अति आनंद हो गेंव कहिके महंगूदास बाबा ला गोपाल मरार ह बोलत हवे। वाह, वाह भाई। हाँ। ये माटी होही तोर चोला रे, नहीं तो पाबे रे पार। कहाँ ले कहाँ लुकाबे ना संगवारी। ए माटी होही तोर चोला रे, नहीं तो पाबे रे पार। कहाँ ले कहाँ लुकाबे रे संगवारी। नहीं तो पाबे रे पार, कहाँ ले कहाँ लुकाबे गा संगवारी। नहीं तो पाबे रे पार, कहाँ ले कहाँ लुकाबे गा संगवारी। कहाँ ले कहाँ लुकाबे रे संगवारी। सुन ले भैया मोर, अइसे गा मोला बतावत हे संगवारी। अइसे महंगूदास बाबा कथे, हाँ, हाँ। गोपाल मरार ला, हाँ। बाबा जी, हाँ, हाँ। ए गौंटिया, अच्छा। मोर बेटा से कहीं गलती होगे का मालिक? हाँ। मोला कहीं बता देते हा, हाँ। ओकर गलती ला मैं स्वीकार करहूँ। हाँ। गोपाल मरार कथे, हाँ। महंगूदास, हाँ, हाँ। तोर ऊपर में अइसे कोई प्रकार के ना तोर बेटा कोई गलती करे। नी करे। आज मैं तोर बेटा के महिमा ला देख के अति खुश हो गेंव। एकर सेती बुलाय हँव। मैं हाथ जोड़ के तोर से विनती करत हँव महंगूदास। हाँ। तोर बेटा ला हाँ। कम से कम मैं कोनो जगह दर्शन करे जाहूँ, तिहाँ साथ में लेगहूँ कहाथे। हाँ। महंगूदास कथे, अइसे? हाँ, हाँ। कहाँ लेगबे बाबा? हाँ। कहाँ लेगबे मालिक? अच्छा। ये बेटा ला मोर के मत समझ। हाँ, हाँ। ये बेटा तोरे। हाँ। अउ कहाँ लेगबे, कहाँ लानबे, ते जान कहिके। ते जान। महंगूदास बाबा ह बोलत हवे। हाँ, हाँ। अउ गोपाल मरार कथे। कइसे? महंगूदास, हाँ, हाँ। मैं सोचे हँव। कइसे? कि आज ये बाबा जी के, हाँ। महिमा ला देख के अति खुश हो गेंव हँव। अइसे? एला जगन्नाथ के मेला लेगहूँ कहिके सोचे हँव। हाँ, हाँ। अउ जगन्नाथ के मेला जाबो, हमर नारी परानी अउ ये महंगूदास घासीदास बाबा ला संग में लेगहूँ। अइसे? अइसे कहिके, हाँ। गोपाल मरार ह बोलत हवे जी। अच्छा। अब जगन्नाथ मेला जाए बर। जाए बर। तीनों प्राणी तैयार हो गे हे। हाँ। अउ तीनों झन तैयार होके, हाँ। जब जगन्नाथ मेला जाए बर तैयार होइस त तैयार हो गे। कइसे जावत हे? कइसे? हैं? हाँ। चल ना जाबो संगवारी हो, जगन्नाथ मेला देखे ला। चलो जाबो मोरे भैया हो, जगन्नाथ मेला देखे बर। चलो जाबो संगवारी हो, जगन्नाथ मेला देखे बर। चलो जाबो मोरे भैया हो, जगन्नाथ मेला देखे बर। ए चलो जाबो मोरे दाई हो, जगन्नाथ मेला देखे बर। चलो जाबो मोरे भैया गा, जगन्नाथ मेला देखे बर। चलो जाबो संगवारी हो, जगन्नाथ मेला देखे बर। चलो जाबो मोरे भैया हो, जगन्नाथ मेला देखे बर। ए जगन्नाथ मेला देखे बर, चलो। जगन्नाथ मेला देखे बर। जगन्नाथ मेला देखे बर, जगन्नाथ मेला देखे बर। ए जगन्नाथ मेला देखे बर गा चलो भाई हो, चलो। जगन्नाथ मेला देखे बर। जगन्नाथ चलो भैया, चलो। गोपाल मरार अउ पटैली अउ बाबा घासीदास तीनों मूर्ति हे। हाँ। चलो जाबो संगवारी मोर, जगन्नाथ मेला देखे बर। चलो जाबो मोर दाई हो, जगन्नाथ मेला देखे बर। चलो जाबो संगवारी मोर, जगन्नाथ मेला देखे भगवान मल्हार की जय। तीनों मूर्ति जगन्नाथ के मेला में पहुंच गे। पहुंच गे। अब पहुंच के, हाँ, का करत हे? कैसे? रात बीत गे। बीत गे। जैसे दिन में पहुंचिस, हाँ गा। उधियार हो गे। हो गे। खाना पीना खाइस। खाइस। अउ खाना पीना खा के जब आराम करे बर विश्राम करत तब। विश्राम करिस त, हाँ, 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 जगन्नाथ के मूर्ति हवे, हाँ, मंदिर के सामने में। अच्छा। अउ तीनों मूर्ति सोए हे। हाँ। तब जगन्नाथ के, हाँ, जगन्नाथ के मूर्ति तरफ अच्छा। सर ला रखे हे। हाँ। अउ वैसे पैर ला रखे हे। हाँ, हाँ, हाँ। अउ जब सोए हे त तब? तीनों मूर्ति सोए हे त हाँ, हाँ, हाँ। रात हो जैसे बढ़थे। अच्छा। 12 बजे रात हे। हाँ। तब जगन्नाथ भगवान कथे, हाँ, देख तो देख, हाँ, एकर दर्शन करना मोला हे। मोला हे। अउ एमन मोर दर्शन करे ला हे। आ हे। दुनिया के तारनहार। दुनिया के मालिक। बाबा, दुनिया के मालिक। हाँ दादा। सतनाम के पुजारी। सतनाम के उपासक। उपासक। हाँ, हाँ। बाबा घासीदास साक्षात इहाँ आ हे। आ हे। अब एकर सिर ला कैसे मोर तरफ रखंव? धन्य हे मोर किस्मत। धन्य हे मोर किस्मत। आज बाबा घासीदास के दर्शन पाए के मौका मिलिस हे। साक्षात दर्शन पाए कहा दादा। ऐसे कहि के रात कुन हाँ गा। वो मंदिर हा बाबा जी के चरण के तरफ चले जाय। अब जब नींद खुलिस, हाँ, गोपाल मरार के, हाँ, त कथे, "अरे, मैं सिर तरफ रखे रहेंव, रखे रहेंव। मंदिर कैसे मोर गोड़ डहन आ गे?" हाँ, हाँ, हाँ। फेर लटपटाक उठ गे। हाँ। अउ उठ के फेर सिर तरफ रखे ल धर लिस। ऐसे, ऐसे। ऐसे, ऐसे बाबा जी ह जैसे घुमा जाय। चारों दिशा ल घुमा चारों दिशा ल घुमा दिस। हाँ दादा। अउ चारों दिशा ल घूमिस तब, हाँ, हाँ, बाबा जी कथे, हाँ, हे बाबा जी, हाँ, मैं तोर दर्शन के खातिर तरसत रहे हंव। तरसत रहे हंव। आज मोला दर्शन दे दे। या, या। ऐसे कहि के बाबा घासीदास के हाथ जोड़ के जगन्नाथ भगवान प्रणाम, हाँ, हाँ, प्रार्थना करे हे। हाँ। मोला दर्शन दे। हाँ। आज तोर दर्शन पाके मैं दुनिया से कृतार्थ हो गेंव। हो गया। बोल गुरु घासीदास बाबा की जय। सतनाम की जय। बोल गुरु घासीदास बाबा की जय।